ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯁꯤꯅ 18ꯁꯨꯕ ꯄꯔꯥ, ꯔꯥꯅꯤ ꯂꯛꯁꯃꯤꯕꯥꯏ꯫ ꯔꯥꯅꯤ ꯂꯛꯁꯃꯤꯕꯥꯏꯒꯤ ꯃꯔꯝꯗ ꯅꯩꯅꯕ ꯄꯔꯥꯅꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯉꯁꯤ ꯄꯥꯒꯗꯧꯔꯤꯕꯁꯤꯅ꯫ ꯑꯍꯥꯟꯕꯗ ꯍꯤꯟꯗꯤ ꯍꯥꯟꯅ ꯄꯥꯊꯣꯛꯑꯁꯤ꯫ सुबह का समय था। मनु तलवार चलाने का अभ्यास कर रही थी। थोड़ी देर बाद एक बालक वहाँ आया। वो मनु का मुँह बोला भाई था। उसका नाम नाना साहब था। मनु को तलवार चलाते देख बालक ने कहा, "मेरे साथ तलवारबाजी करोगी? उठाओ तलवार, आओ सामने।" बालिका ने उत्तर दिया। दोनों की तलवारें भिड़ गईं। मनु के दाँव पेच के सामने नाना साहब की तलवार नहीं टिक सकी। वो जीत गई। शाम के समय मनु घुड़सवारी सीखती थी। वो अपने घोड़े की रास थामे मैदान में पहुंची। उसका भाई पहले से ही वहाँ मौजूद था। वो बोला, "घुड़सवारी में मुझे हराओ तो जानूं, मुझे तुम्हारी चुनौती स्वीकार है।" मनु की आंखों में चमक देने लगी। मनु और नाना साहब के बीच घुड़सवारी का मुकाबला शुरू हो गया। नाना साहब अपना घोड़ा तेजी से दौड़ा रहा था। वो सुबह की हार का बदला लेना चाहता था। मनु समझ गई। उसने अपने घोड़े को जोर से एड़ लगाई। उसका घोड़ा हवा से बातें करने लगा। उसने पलक झपकते ही नाना साहब के घोड़े को पीछे छोड़ दिया। मनु फिर जीत गई। उसकी खुशी का ठिकाना ना रहा। बड़ी होकर मनु रानी लक्ष्मीबाई बनी। उसे सब लोग झांसी की रानी के नाम से भी जानते हैं। उसके पिता का नाम मोरोपंत तांबे था। बचपन में ही उसकी माँ का देहांत हो गया था। पिता उसे बिठूर ले आए थे। मनु का लालन पालन पेशवा बाजीराव के यहाँ हुआ। वो बहुत बातें बनाती थी। वो सुंदर भी थी। पेशवा उसे छबीली कहा करते थे। मनु ने बचपन में ही घुड़सवारी, तलवारबाजी, भाला चलाना, बंदूक चलाना, कुश्ती लड़ना सीख लिया था। वे जन्मजात वीरांगना थी। मनु का विवाह झांसी के राजा गंगाधर राव के साथ हुआ था। राजा की मृत्यु के बाद लक्ष्मीबाई ने झांसी का शासन संभाला। सन 1857 में स्वाधीनता संग्राम फूट पड़ा। अंग्रेजों ने झांसी पर हमला कर दिया। लक्ष्मीबाई ने अपने दत्तक पुत्र दामोदर राव गंगाधर राव को पीठ पर बांध लिया। उन्होंने आज़ादी की रक्षा के लिए कमर कस ली। उन्होंने बहादुरी के साथ अंग्रेजों की विशाल सेना का मुकाबला किया। उनका साहस देख सबने दांतों तले अंगुलियां दबा ली। रानी लक्ष्मीबाई ने जन्मभूमि के लिए अपने प्राणों का बलिदान कर दिया। वे इतिहास में अमर हो गई। ꯇꯣꯁꯤ, सुबह का समय था꯫ सुबह ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯑꯌꯨꯛ, का ꯍꯥꯏꯕꯅ ꯒꯤ, समय था ꯃꯇꯝ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ, ꯑꯌꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯝ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ꯫ मनु, ꯃꯅꯨ, तलवार चलाने का ꯊꯥꯡ ꯍꯥꯏꯕꯒꯤ अभ्यास कर रही थी, ꯄ꯭ꯔꯦꯛꯇꯤꯁ ꯇꯧꯔꯝꯃꯤ꯫ थोड़ी देर बाद, थोड़ी देर बाद ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯃꯇꯝ ꯈꯔꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ, एक बालक ꯅꯨꯄꯥ ꯃꯆꯥ ꯑꯃ, वहाँ आया ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ꯫ वो ꯃꯍꯥꯛ ꯑꯗꯣ, मनु का ꯃꯅꯨꯒꯤ, मुँह बोला भाई था, ꯃꯕꯨꯡꯁꯤꯡ ꯊꯣꯛꯄꯁꯤꯡꯅꯤ꯫ उसका नाम, ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯃꯤꯡꯅ ꯅꯥꯅꯥ ꯁꯥꯍꯕ था, ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯃꯤꯡꯅ ꯅꯥꯅꯥ ꯁꯥꯍꯕ ꯀꯧꯔꯝꯃꯤ꯫ मनु को, ꯃꯅꯨꯕꯨ तलवार चलाते देख, ꯊꯥꯡ ꯍꯥꯏꯕ ꯎꯔꯒ, बालक ने कहा, ꯅꯨꯄꯥ ꯃꯆꯥ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ, मेरे साथ तलवारबाज़ी करोगे? ꯑꯩꯒ ꯊꯥꯡ ꯍꯥꯏꯕꯗ ꯉꯝꯕꯤ ꯇꯥꯟꯅꯁꯤꯗꯅ꯫ उठाओ तलवार, ꯊꯥꯡꯗꯣ ꯄꯥꯏꯈꯠꯂꯣ꯫ आओ सामने, ꯏꯃꯥꯡꯗ ꯂꯥꯛꯑꯣ꯫ बालिका ने उत्तर दिया, ꯅꯨꯄꯤ ꯃꯆꯥꯗꯨꯅ उत्तर दिया, ꯄꯥꯎꯈꯨꯝ ꯄꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯊꯥꯡ ꯑꯗꯣ ꯄꯥꯏꯈꯠꯂꯣ, ꯑꯩꯒꯤ ꯃꯥꯡꯗ ꯂꯥꯛꯑꯣ ꯍꯥꯏꯅ ꯅꯨꯄꯤ ꯃꯆꯥꯗꯨꯅ ꯄꯥꯎꯈꯨꯝ ꯄꯤꯔꯝꯃꯤ꯫ दोनों की तलवारें, दोनों की ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯒꯤ, तलवारें ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯊꯥꯡꯁꯤꯡ, भिड़ गईं, ꯊꯥꯡꯒꯠꯅꯈ꯭ꯔꯦ꯫ मनु के दांव पेंच के सामने, ꯃꯅꯨꯒꯤ ꯍꯩꯁꯤꯡꯕꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ, नाना साहब की तलवार, ꯅꯥꯅꯥ ꯁꯥꯍꯕꯀꯤ ꯊꯥꯡ ꯑꯗꯣ, नहीं टिक सकी, ꯀꯨꯏꯅ ꯂꯩꯕ ꯉꯝꯗ꯭ꯔꯦ꯫ वो जीत गई, ꯃꯅꯨꯅ ꯃꯥꯏ ꯄꯥꯛꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯊꯥꯡ ꯍꯥꯏꯅꯕꯗꯨꯗ ꯃꯅꯨꯅ ꯉꯝꯂꯦ꯫ शाम के समय, ꯅꯨꯃꯤꯗꯥꯡꯋꯥꯏꯔꯝꯒꯤ ꯃꯇꯝꯗ, मनु, ꯃꯅꯨ, घुड़सवारी सीखती थी, ꯁꯒꯣꯜ ꯊꯧꯕ, सीखती थी, ꯇꯝꯂꯝꯃꯤ꯫ वो, ꯃꯍꯥꯛꯅ, अपने घोड़े की, ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯁꯒꯣꯜꯒꯤ, रास थामे, ꯆꯨꯞꯂꯤ ꯄꯥꯏꯔꯗꯨꯅ, मैदान पहुँची, ꯂꯝꯄꯥꯛꯇ ꯌꯧꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ उसका भाई, ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯕꯨꯡ, पहले से ही, ꯍꯥꯟꯅꯗꯒꯤ ꯍꯧꯅ, वहाँ, ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ, मौजूद था, ꯂꯩꯔꯝꯃꯤ꯫ वो बोला, ꯃꯍꯥꯛꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ, घुड़सवारी में मुझे हराओ तो जानूँ, ꯁꯒꯣꯜ ꯊꯧꯕꯗ ꯑꯩꯕꯨ ꯃꯥꯏꯊꯤꯕ ꯄꯤꯌꯨꯗꯅ, ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯕꯗꯤ ꯈꯪꯒꯅꯤ꯫ मुझे तुम्हारी चुनौती स्वीकार है, मुझे, ꯑꯩꯍꯥꯛ, तुम्हारी, ꯅꯍꯥꯛꯀꯤ, चुनौती, ꯆꯦꯂꯦꯟꯖ, स्वीकार है, ꯑꯩ ꯌꯥꯔꯦ꯫ ꯅꯍꯥꯛꯅ ꯇꯧꯔꯤꯕ ꯆꯦꯂꯦꯟꯖ ꯑꯗꯣ ꯑꯩ ꯌꯥꯔꯦ꯫ मनु की आँखों में चमक देने लगी, ꯃꯅꯨꯒꯤ ꯃꯃꯤꯠꯇ ꯂꯪꯈꯠꯂꯝꯃꯤ, ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯃꯍꯥꯛ ꯍꯔꯥꯎꯕꯅ ꯃꯥꯏ ꯄꯥꯛꯅꯤꯡꯕꯒꯤ ꯃꯃꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯃꯤꯠꯇ ꯇꯥꯔꯝꯃꯤ꯫ मनु और नाना साहब के बीच, ꯃꯅꯨ ꯑꯃꯁꯨꯡ ꯅꯥꯅꯥ ꯁꯥꯍꯕꯀꯤ ꯃꯔꯛꯇ, घुड़सवारी का मुकाबला, ꯁꯒꯣꯜ ꯊꯧꯕꯤ ꯇꯥꯟꯅꯕꯒꯤ ꯂꯝꯖꯦꯜ ꯑꯗꯣ, शुरू हो गया, ꯍꯧꯈ꯭ꯔꯦ꯫ नाना साहब, ꯅꯥꯅꯥ ꯁꯥꯍꯕ, अपना घोड़ा, ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯁꯒꯣꯜ ꯑꯗꯣ, तेज़ी से दौड़ा रहा था, तेज़ी से ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯌꯥꯡꯅ, दौड़ा रहा था, ꯊꯧꯔꯝꯃꯤ꯫ वो सुबह की हार का, ꯃꯍꯥꯛ सुबह की ꯍꯥꯏꯗꯤ ꯑꯌꯨꯛꯀꯤ हार का ꯃꯥꯏꯊꯤꯈꯤꯕꯒꯤ बदला लेना चाहता था, ꯂꯃꯟ ꯈꯨꯝꯕ ꯄꯥꯝꯂꯝꯃꯤ꯫ मनु समझ गई, ꯃꯗꯣ ꯃꯅꯨꯅ ꯈꯪꯈ꯭ꯔꯦ꯫ उसने, ꯃꯍꯥꯛꯅ अपने घोड़े को जोर की एड़ लगाई। अपने घोड़े को ꯍꯥꯏꯗꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯁꯒꯣꯜ ꯑꯗꯣ जोर की एड़ लगाई, ꯊꯨꯅ ꯌꯥꯡꯅ ꯊꯧꯅꯅꯕ ꯏꯪꯒꯤꯠ ꯄꯤꯔꯝꯃꯤ꯫ उसका घोड़ा, ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯁꯒꯣꯜ ꯑꯗꯣ हवा से बातें करने लगे, ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯌꯥꯝꯅ ꯌꯥꯡꯅ ꯊꯧꯔꯝꯃꯤ, ꯌꯥꯝꯅ ꯌꯥꯡꯅ ꯆꯦꯜꯂꯝꯃꯤ꯫ उसने पलक झपकते ही, ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯤꯀꯨꯞ ꯈꯔ ꯈꯛꯇꯗ नाना साहब के घोड़े को, ꯅꯥꯅꯥ ꯁꯥꯍꯕꯀꯤ ꯁꯒꯣꯜ ꯑꯗꯨꯕꯨ पीछे छोड़ दिया, ꯃꯅꯤꯡꯂꯣꯝꯗ ꯂꯩꯍꯜꯂꯝꯂꯦ꯫ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯤꯀꯨꯞ ꯈꯔ ꯈꯛꯇꯪꯗ ꯅꯥꯅꯥ ꯁꯥꯍꯕꯀꯤ ꯁꯒꯣꯜꯒꯤ ꯃꯃꯥꯡ ꯊꯥꯗꯨꯅ ꯊꯧꯔꯦ꯫ मनु फिर जीत गई, मनु फिर ꯑꯃꯨꯛꯁꯨ जीत गई, ꯃꯥꯏ ꯄꯥꯛꯂꯦ꯫ उसकी खुशी का, ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯕꯒꯤ ठिकाना ना रहा, ꯅꯨꯡꯉꯥꯏꯕꯒꯤ ꯉꯝꯈꯩ ꯂꯩꯔꯝꯗ꯭ꯔꯦ꯫ बड़ी होकर, ꯆꯥꯎꯔꯕ ꯀꯥꯟꯗ ꯃꯅꯨ, ꯆꯥꯎꯔꯕ ꯀꯥꯟꯗ ꯃꯅꯨꯗꯣ रानी लक्ष्मीबाई बनी, ꯔꯥꯅꯤ ꯂꯛꯁꯃꯤꯕꯥꯏ ꯑꯣꯏꯈꯤ꯫ उसे, ꯃꯍꯥꯛꯄꯨ सब लोग, ꯃꯤꯄꯨꯝ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯅ झांसी की रानी के नाम से, ꯍꯥꯏꯗꯤ ꯖꯥꯟꯁꯤꯒꯤ ꯔꯥꯅꯤ ꯍꯥꯏꯅ जानते हैं, ꯈꯪꯅꯩ꯫ ꯃꯅꯨꯗꯣ ꯆꯥꯎꯔꯕ ꯀꯥꯟꯗ ꯔꯥꯅꯤ ꯂꯛꯁꯃꯤꯕꯥꯏ ꯑꯣꯏꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯃꯤꯄꯨꯝ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯅ ꯖꯥꯟꯁꯤꯒꯤ ꯔꯥꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯃꯤꯡꯊꯣꯜ ꯑꯁꯤꯗ ꯈꯪꯅꯩ꯫ उसके पिता का नाम, ꯃꯍꯥꯛꯀꯤ पिता का ꯍꯥꯏꯗꯤ ꯃꯄꯥꯒꯤ ꯃꯃꯤꯡ मोरोपंत ताबे था, ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯄꯥꯕꯨꯡꯒꯤ ꯃꯃꯤꯡꯅ ꯃꯣꯔꯣꯄꯟ ꯇꯥꯕꯦ ꯀꯧꯏ꯫ बचपन में ही, ꯑꯉꯥꯡ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯀꯥꯟꯗ, उसकी माँ का, ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯃꯥꯒꯤ देहांत हो गया था, ꯃꯃꯥ ꯂꯩꯈꯤꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯑꯉꯥꯡ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯃꯇꯝꯗ ꯃꯃꯥ ꯂꯩꯈꯤꯗ꯭ꯔꯦ꯫ पिता, ꯃꯄꯥꯅ, ꯃꯄꯥꯕꯨꯡꯅ, उसे, ꯃꯍꯥꯛꯄꯨ बिठूर ले आए, ꯕꯤꯊꯨꯔꯗ ꯄꯨꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ मनु का लालन पालन, ꯃꯅꯨꯕꯨ ꯌꯣꯛꯄ ꯊꯥꯛꯄꯒꯤ ꯊꯕꯛ, पेशवा बाजीराव के यहाँ हुआ, ꯄꯦꯁ꯭ꯋꯥ ꯕꯥꯖꯤꯔꯥꯎꯒꯤ ꯃꯐꯝꯗ ꯇꯧꯔꯝꯃꯤ꯫ वो बहुत बातें बनाती थी, ꯃꯍꯥꯛ ꯋꯥ ꯌꯥꯝꯅ ꯉꯥꯡꯂꯝꯃꯤ꯫ वो सुंदर भी थी, ꯃꯍꯥꯛ ꯃꯁꯛꯁꯨ ꯐꯖꯔꯝꯃꯤ꯫ पेशवा उसे सबीली कहा करते थे, ꯄꯦꯁ꯭ꯋꯥꯒꯤ ꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯁꯕꯤꯂꯤ ꯍꯥꯏꯅ ꯀꯧꯔꯝꯃꯤ꯫ मनु ने बचपन में ही, ꯃꯅꯨꯅ बचपन में ही ꯍꯥꯏꯗꯤ ꯀꯩꯅꯣ, ꯑꯉꯥꯡ ꯑꯣꯏꯔꯤꯉꯩ ꯃꯇꯝꯗꯒꯤ ꯍꯧꯅ घुड़सवारी, ꯁꯒꯣꯜ ꯊꯧꯕ, तलवारबाज़ी ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯊꯥꯡ ꯍꯥꯏꯕ, भाला चलाना ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯇꯥ ꯂꯪꯕ, बंदूक चलाना ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯅꯣꯡꯃꯩ ꯀꯥꯞꯄ, कुश्ती लड़ना ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯃꯨꯛꯅꯥ, सीख लिया था, ꯇꯝꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯑꯉꯥꯡ ꯑꯣꯏꯔꯤꯉꯩ ꯃꯇꯝꯗꯒꯤ ꯍꯧꯅ ꯁꯒꯣꯜ ꯊꯧꯕ, ꯊꯥꯡ ꯍꯥꯏꯕꯒꯤ, ꯇꯥ ꯂꯪꯕꯒꯤ, ꯅꯣꯡꯃꯩ ꯀꯥꯞꯄꯒꯤ, ꯃꯨꯛꯅꯥꯅꯆꯤꯡꯕꯒꯤ ꯁꯤꯟꯐꯝꯁꯤꯡ, ꯊꯕꯛ ꯊꯧꯔꯝꯁꯤꯡ ꯃꯍꯥꯛ ꯂꯣꯏꯅ ꯈꯪꯈ꯭ꯔꯦ꯫ वो जन्मजात वीरांगना थी। वो ꯃꯍꯥꯛ ꯑꯗꯣ जन्मजात ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯄꯣꯛꯄꯗꯒꯤ ꯍꯧꯅ वीरांगना थी, ꯊꯧꯅꯥ ꯐꯕꯤ ꯑꯣꯏꯅ ꯄꯣꯛꯂꯛꯈꯤ꯫ मनु का विवाह, ꯃꯅꯨꯒꯤ ꯂꯨꯍꯣꯡꯕꯗꯣ झांसी के राजा गंगाधर राव के साथ हुआ था। ꯖꯥꯟꯁꯤꯒꯤ ꯅꯤꯡꯊꯧ ꯒꯪꯒꯥꯙꯔ ꯔꯥꯎꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯍꯣꯡꯈꯤ꯫ ꯃꯅꯨ ꯑꯗꯣ ꯖꯥꯟꯁꯤꯒꯤ ꯅꯤꯡꯊꯧ ꯒꯪꯒꯥꯙꯔ ꯔꯥꯎꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯂꯨꯍꯣꯡꯈꯤ꯫ राजा की मृत्यु के बाद, राजा की ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ मृत्यु ꯁꯤꯔꯕ, के बाद ꯃꯇꯨꯡꯗ, लक्ष्मीबाई ने, ꯂꯛꯁꯃꯤꯕꯥꯏꯅ झांसी का, ꯖꯥꯟꯁꯤꯒꯤ शासन संभाला, ꯂꯩꯉꯥꯛ ꯁꯥꯁꯟꯁꯤꯡ ꯄꯥꯏꯈꯤ꯫ सन 1857 में, ꯏꯪ ꯁꯣꯛ 1857ꯇ स्वतंत्रता संग्राम फूट पड़ा, ꯅꯤꯡꯈꯥ ꯇꯝꯕꯒꯤ ꯂꯥꯟ ꯍꯧꯔꯛꯈꯤ꯫ अंग्रेज़ों ने, ꯑꯪꯒ꯭ꯔꯦꯖꯁꯤꯡꯅ झांसी पर, ꯖꯥꯟꯁꯤꯗ हमला कर दिया, ꯂꯥꯟꯗꯥꯔꯛꯈꯤ꯫ लक्ष्मीबाई ने, ꯂꯛꯁꯃꯤꯕꯥꯏꯅ अपने दत्तक पुत्र, अपने ꯃꯍꯥꯛꯀꯤ दत्तक पुत्र ꯑꯌꯣꯛꯄ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥ दामोदर राव गंगाधर राव को, ꯗꯥꯃꯣꯗꯔ ꯔꯥꯎ ꯒꯪꯒꯥꯙꯔ ꯔꯥꯎꯕꯨ पीठ पर बाँध लिया, ꯃꯅꯪꯒꯟꯗ ꯀꯣꯟꯁꯤꯟꯈ꯭ꯔꯦ꯫ उन्होंने, ꯃꯍꯥꯛꯅ आज़ादी की रक्षा के लिए, ꯅꯤꯡꯈꯥ ꯇꯝꯕꯒꯤ ꯉꯥꯛꯇꯨꯅ ꯊꯝꯅꯕꯒꯤꯗꯃꯛ कमर कस ली, ꯌꯥꯝꯅ ꯀꯟꯅ ꯍꯣꯠꯅꯈꯤ꯫ उन्होंने, ꯃꯍꯥꯛꯅ बहादुरी के साथ, ꯊꯧꯅꯥ ꯐꯕꯒ ꯂꯣꯏꯅꯅ अंग्रेज़ों की, ꯑꯪꯒ꯭ꯔꯦꯖꯁꯤꯡꯒꯤ विशाल सेना, ꯌꯥꯝꯂꯕ ꯂꯥꯟꯃꯤ का, ꯒꯤ मुकाबला किया, ꯃꯥꯌꯣꯛꯅꯈꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯊꯧꯅꯥ ꯐꯅ ꯑꯪꯒ꯭ꯔꯦꯖꯁꯤꯡꯒꯤ ꯌꯥꯝꯂꯕ ꯂꯥꯟꯃꯤꯒ ꯃꯥꯌꯣꯛꯅꯈꯤ꯫ उनका साहस, ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯊꯧꯅꯥ ꯑꯗꯣ देख, ꯎꯔꯒ सबने दाँतों तले अंगुलियाँ दबा ली, ꯄꯨꯝꯅꯃꯛꯅ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯉꯛꯇꯨꯅ ꯂꯩꯈꯤ꯫ रानी लक्ष्मीबाई ने जन्मभूमि के लिए, ꯔꯥꯅꯤ ꯂꯛꯁꯃꯤꯕꯥꯏꯅ ꯃꯔꯩꯕꯥꯛꯀꯤꯗꯃꯛꯇ अपने प्राणों का, ꯃꯁꯥꯒꯤ ꯊꯋꯥꯏ, बलिदान कर दिया, ꯀꯠꯊꯣꯛꯈꯤ꯫ ꯔꯥꯅꯤ ꯂꯛꯁꯃꯤꯕꯥꯏꯅ ꯃꯔꯩꯕꯥꯛꯀꯤꯗꯃꯛꯇ ꯃꯁꯥꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯀꯠꯊꯣꯛꯈꯤ꯫ वे इतिहास में अमर हो गईं, ꯃꯍꯥꯛ ꯏꯇꯤꯍꯥꯁꯇ, ꯍꯤꯁꯇ꯭ꯔꯤꯗ ꯃꯨꯠꯄ ꯅꯥꯏꯗꯕ ꯃꯃꯤꯡ ꯁꯣꯟꯗꯨꯅ ꯂꯩꯍꯧꯔꯦ꯫